पकी गईले ना कैसे पलंग पर मरलस गचकिया कि दुनु परानी टपकी गईले ना का हो चिनार देव और कैसन गतियाई करत रह छियतरी के लेके उड़हर गइला ताकत का बोल दे हो मारो लोगन रात रहे सुहाग रात गतिया गति टपक गइल ना मनाही में पता ना छिनवा देवला कैसन निहुरान निहुरैलस रानी निहुरिए गइली पता ना कैसे ई छिनारी निहुरैलस निहुरले त रही गइले ना काल रहे सुहाग वाला रतिया तो दुल्हा दुल्हन टपकी गइले ना हमको हाथ रही दुआलवा दुल्हनिया 76 22 रानी के धुरुकी हम सिंदूर बहुत में पहचान कर रही हो जरूर जहर लेकर चटले हुई मर गल हुई हो कुछ के ठीक बम कुछ न बानी हो पूरा रात पात पमानी किन बन के रहेंगे कहत रही मारे से पहले 6 करोड़ के सामान हमरा के दे दा आयो देवर ई का दूल्हा सांस माई सांस चलते ना पंखा में रस दोनों के दोनों पंखा में हो गइल ह पंखा में लटका ना सब दुनिया ए जब फसल है घटिया दूसरा से ए कनिया बाबूआ आयो मन लाओ आयो बाबू आयो माई पगला गरू आयो बाबू अरे ऐसे ना हो सकेला हो ललऊ अरे तू बाबा रे कनिया उठ गई पोसड़ी खाती मुंह गई बिया ये कुल का क्यों रे ये करे माई जिंदा रह गया हो पैटवा पहनले बारू हम ही पे नहीं लमई हम अयो मन ये भाई पानी वाली फोड़ का हमनी का अंतिम संस्कार करतल करे माई हम ना बाबूआ ई तोर भौजी अरे के ताना दुबादा बस रानी आके बिया बाबू तू चुप रहो बाबू कुछ ना होई हो बाबू के बा का भइल हमर बहनी आके कैसे मर गइले दादा हमार बाबू ये लोग के कैसे पता अब कहां भइल बा ए बाबूआ ऐसन कुछ बात नहीं के रहती के देखा सुहाग फोन गई रहला फोन पे ये रो के कहत रहलिया कि सुहाग रात के दिन रहला के का भइल दुनु मर गई ना दुल्हावा दुल्हनिया आपो के लइका बा ऐसन बात नहीं कि देखा सुहाग रात रहला तो सुहाग रात में केहू आप टेंशन मत ली हमारा बचिया सोना ए समझी जी बाबूजी कुछ ना होई हो बाबूजी ढेर रोता कहां बना जा ए समझी जी सुनी हमार बतिया ऐसा कुछ बात नहीं करो घबराई जान काहे रोता नहीं रोता ना कुछ बात नहीं है ना ऐसा कोनो बात नहीं के देखी सुहाग रात रहला आपके दिमाग ना हैंग कर गइल बा वैसे हमर बाबू बेहोश हो जाता ना पानी छिड़क के ले आइल बानी ठीक ना आप आराम कर ना तो चल जी दुनिया से चलो ई भोसड़ी पगला के रखले भी हमरो के घर में पागल समझ ले बन तो कह दनी कुछ बात तू तो मार गए हो ना हो जिंदा हां तू भौजाई बोल हो तू कैसा स्वागत मनाओ तो कैसन ई गचक जात हो जाएगी खाली ये सब देखा चलते कि कैसे स्वागत मनाते हैं कैसे नहीं मनावा बिल्कुल डाइन की तरह लग रहा ये गलत लड़की देखा के बिया बंदनवा भैया तू ठीक बाली ठीक नहीं बचिया का और हमें तो फोन कर रो के कहत रही कि मोर को दुल्हा दुल्हन ना जी आपने फोन कर रही हां निहुराते समय कांड हो गया था अभी सुबह पता नहीं कैसे आमता कोई दे दिया बारे देवर वाला मातो टन रात भर के जाग रही हो जी बियाह में होता है जा का होता सर हमारे गांव में पूरा आदमी रोता ना देखी भैया जी मुंह कर तनी के रहो पागल सन के ठीक ना मुझे ओए
ओए अब काहे के मुंह जाओ तू ही जान से उठे तार दुखबा पागल पिए तू भी आइल हवा ये घर में हमर बहिन ना रही का वाली सास माई हो का बोल तो सास रे ऐसे मत कही भैया जी ए बबुआ देखो तक हम बता दें कुछ बात नहीं के सुतर सुहाग रात में मंदन रात में सुतर ले हमर पूरा गांव रोत हमर फूफा मौसा दादा जितने बारात में हित करे वाले गवाही पे बनो सब आगल में द्वार फगाड़ी से रोवाल ए फला बबुआ ऐसन के सुनता रोई छिड़े हमर पागल पतो मुंह साबित कर देल से हम ना ए ललऊ थूक के जाता नहीं दूसरा घर बियाह कर भैसन कोई घरे होला तेरा जब तार बहिनिया जाई सुते एक रात सुतल बे दूसरा संग समझी डर पातो जीविया कमा ले 1 मिनट में काहे खींचे तुम तू ही हवे कर बाप देख बच्चा अरे तोरा बड़ी बाप। गलती काम कोइल बदे ओरा अब वो सब कोइले बा तो मोबाइल काम कर भूसड़ी ई पागल है का दोगल प्रकार पागल है तो ई घर में रही अना त हमर बहिन रही अबे सब कर बालगा वालगा रही ए अलगा बहन, हम ना- चल या फमनी गावे त हां चल ओइ जे समझ जब रखली ना नाय जब बना। पागली मर जते आई चल त उ मारे वाली बिया केस कर थाना पे जातनी केस होई ए बच्चा ए ललऊ ए साफ काटली ई भाई मत आवर लइकी ए सब बुझी रखी अपन केस होई त का करम आधा अपने में लगा ले बार करिए रे आओ आओ भोसड़ी के आओ तू मैं क्या एकरा गम बाऊ गइले ओको जाए वाला के लोग सकेला के हो मरे वाला चार के न पनहाला कि दू के बनहाला ये दादा आवा। दुल्हवा ना 1 मिनट ही जाना रहबी ऐसे काहे करतनी हमर भौजी तन की पागल सन की है पागल सन की हई हे त ना हीरा लेखा बहिन बिया अब पूरा गांव में प्रचार हो गेल कि मर गइल हैं देखी अपन घर द्वार हम कैसे छोड़ के ए बबुआ देख शादी बार बार ना होखेले एक बार होखेले एक कने तू समझ पागल नहीं है घर के चाहे तो भैया का लेके जेबो कोई भी लड़की की शादी एके बार होला बार बार थोड़े ना ए होला बबुआ देख उन्हीं के रहते कुल कांड करम कर फोन करके बताए कि मर गए से दूल्हा दुल्हन अंतिम संस्कार को देबे घैली को गरी लेके बता पानी भर तू के कहतली ना त हम छोड़तनी लेकिन एना परेशान कांड हो गेल ना त घरवा फुकवा दे कबो ना हो कि कबो जिंदगी में ना हो कि शिकायत बबुआ के मौके ना अगर दे उ देख लेली ना कोई के सुतल तो जाने लिखे आदमी मरिए गइल बाटे हमरा आगो एक दिन के देख रहू घटी ही ये तो सबसे आग लगावन भी ना जाए का रे ना जाए का देखा बबुआ हम एकरा के अलगा एगो घर दे देब सिकड़ ले बांध देबो ई घर में रही मरवाए खात इतना अपना जाए पहले लेके जाए चल लेके जाए घर में अपन ए फोन कर या कोनो गलती हो जाए जत ठीक बा भैया गति ही कियो कि जे छोरा तोला दिन समझ दिन कहतल भाई लगा होय के ढुड़किया में खड़ा कर देब आवा एकर बाप जो भाई के बोला के ना बा भाई बा कबो आवेला कबो ना जा जा हमारी भेंट कर जा बेटी बालू तू सब कुछ चलो फूफा फूफा के समझाओ जाओ मोला आदमी आई जे ए बबुआ अगर कोनो फोन जाए तो हमारा भी फोन करके बतिया लिया बुलाओ हम मीट मछली बनवाओ तो बुलाओ बुलाओ टेंशन ई हराम जादी के बस चली तले जाके बक्सर फुकवा दे जिंदा आदमी के कुत्ती देखा तारे गोड़ पे गिरतनी हाथा ना सुंदर मेहरा मिलल भी सब का दो जरूरत जगह सुत के बतिया पोल खोला भो तू कौन कुत्ता देख सुत तो के हम सुत सुतब रे हमें हारवा सुत अभी ले का सुए कर भोतल में हेरा हुआ ओकर का बा के सुतता चले बेरा बांध के रखब सिक्कड़ में भूसर जब तक ओकरा एगो दू बाल बच्चा ना हो जाए चल आजे के हां